बताई तोरा एकर हम खूबी कर जइबा बाबू एमे मारला ना डूबी। अच्छा एहो बोला केतना बताई तोरा एकर हम खूबी कर जइबा बाबू एमे मारला ना डूबी बुझल। केतना कहीं गहराई एकर बड़ ह तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह बुझ। म्यूजिक बाय रमेश रसीला। नइखे यकीन तो सुन लो ए बाबू देख लो अंगुरी घुसाई हो बिना मीटर के पता न चली ना पे मुतबे बुझाई हो। नइखे यकीन तो सुन लो ए बाबू देख लो अंगुरी घुसाई हो बिना मीटर के पता न चली ना पे मुतबे बुझाई हो। कैसे कहीं के तना ले सुन रहा तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह। सरगम धर्मेंद्र निरमलिया काहे न तहरा बुझाता हो ऐसे देखे पुत सुना ये गोरी चल जाई ओही पे काटा हो। ए बाबू संजीत सरगम धर्मेंद्र निरमलिया काहे न तहरा बुझाता हो ऐसे देखे पुत सुना ये गोरी चल जाई ओही पे काटा हो। स्मार्ट सिटी कहे लोग शहर तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह तोहर ढोरी होती रे बगली पटना के गोल घर ह। हम तो जान समझ।